एक तो मैं लड़का हूँ, मोर बिहाव घलो हो गे। ठीक है, 1000 रुपया महीना मिलने वाला है तुम्हारा। हाँ। लेकिन मैं पार्टी लुहूँ। धरसीवा विधानसभा के इतिहास में कभू कोनो विधायक 44,000 वोट से नहीं जीते रहे। विजय जुलूस नहीं निकाले हस, नहीं निकाले हस। सब कार्यकर्ता मन शिकायत करिन, मैं जेखर से चुनाव लड़त रहे हूँ, ओखर घर में बड़े जनी दुख आ गे रहिस, त अइसे मैं कइसे विजय जुलूस निकालंव कहिके नहीं निकाला। चलो संगवारी हो, अब समय आ चुके हे जेकर इंतजार हमला बहुत देर से रहिस हे। न विलंब करते हुए मैं सीधा चलहूँ हमर छत्तीसगढ़ी सिनेमा के सुपरस्टार, हमर लोकप्रिय और जन नेता माननीय विधायक भाई अनुज शर्मा जी के लिए एक बार जोरदार ताली आप लोग सुनना चाहत हन हमन। और बहुत बहुत स्वागत है भैया, आप आओ और आज के कार्यक्रम पर विचार रखो। आप सब झन के बीच आए के मौका लगे हे, आप सब झन ला बधाई दे बर। आज गुरु घासीदास जी के जयंती हे। आप सब झन ला गाड़ा गाड़ा, टुकनी टुकनी, झउहा झउहा जयंती के बधाई, बहुत बहुत सारा शुभकामना। आप सब झन ला मैं धन्यवाद कहे बर आए हंव। धन्यवाद ये बात के कि धरसीवा विधानसभा क्षेत्र से अपन विधायक के रूप में आप मन मोला आशीर्वाद देव अउ अतका वोट से जिताए हो कि मैं सिर्फ अपन शीश ला झुका सकत हंव, आप सब ला प्रणाम कर सकत हंव। काबर कि धरसीवा विधानसभा के इतिहास में कभू कोनो विधायक 44,000 वोट से नहीं जीते रहिस हे। एकर आधा ले नहीं जीते रहिस हे, आय कि नहीं? एकर आधा ले कभू कोन नानकन लइका अभी ले, अभी ले रे, ए, तोला कहत हंव, लेजर, लेजर, सुन, एक तो मैं लड़का हूँ, मोर बिहाव घलो हो गे। ठीक है, तो आप सबसे कहना चाहत हंव कि मोला गुमा ऊपर जतका भरोसा रहिस हे, गुमा ले ओखर ले ज्यादा ले जिताए हे। मैं जतका सोचत रहे हंव, ओखर ले ज्यादा वोट ले मोला गुमा वाले मन जिताए हो। आप सब झन ला धन्यवाद कहे ला आए हंव। अउ वो समय मैं कहे रहे हंव कि अवैध शराब पे अंकुश लगही, अउ मैं हा जइसे विधायक बनेंव, सबले पहिली अवैध शराब पे कार्रवाई चालू कराएंव, सब चखना सेंटर पे कार्रवाई कराएंव। करवाएंव ना नहीं? अउ सुन लो, अगर अभी भी कोनो लुका छुपा के बेचत होही, त पुलिस में ओकर शिकायत ला कर दुहू, पुलिस कार्रवाई करही। अउ अगर नहीं करही त मोला बताहू, कइसे नहीं करही तेन ला देखो। मैं आप सब झन ला वादा करके गे रहे हंव ना, हाँ? सबले पहिली कार्रवाई करे हंव। अउ कल विधानसभा में हमर शपथ ग्रहण हे, विधायक के रूप में कल शपथ लुहूं। मैं कहे रहे हंव, जब तक विधायक के रूप में शपथ नहीं ले आंव, दारू कोचिया मन दूसर काम खोज लुहू गा। मैं कहे रहे हंव, काल के बाद ये कार्रवाई तेज हो जाही अउ कोई ला बख्शे नहीं जाही। अभी तो थोड़ा बहुत समझाइश दे देत रहे कि भाई देख लव गा, झन करव गा, अइसे बोल देत रहे। एखर बाद कोई समझाइश नहीं, सीधा एक्शन होही। ये बात के आप मन ला भरोसा देवा। अउ दूसर बात, हमर प्रधानमंत्री जी बोले रहिस हे कि हमर मुख्यमंत्री बने के बाद सबले पहिली गरीब ला पक्का मकान के इंतजाम करही, तब अपन मकान म जाही। 18 लाख परिवार ला मिलने वाला हे पक्का मकान, ओखर दस्तखत ला हमर मुख्यमंत्री जी विष्णुदेव साय जी कर दे हे। त जेन ला नहीं मिले रहिस हे, उहू मन ला मिलने वाला हे। आप मन से एक बात अउ कहिहूं, अभी राम जन्मभूमि के अक्षत यात्रा कलश आए हे, आए हे कि नहीं गुमा में? तो ओखर दर्शन करे ला जाहू, बढ़िया शोभा यात्रा निकालहू, अउ जनवरी में राम मंदिर के उद्घाटन होवइया हे। सब झन ला दर्शन करे ल जाना हे त नहीं जाना हे अयोध्या? ओखर बर स्पेशल ट्रेन चलाए जाही। अउ आप सब ला छत्तीसगढ़ सरकार अपन खर्चा म अयोध्या में रामलला के दर्शन करा के लाही। ये बात के वादा करे रहेन, ओहू ला निभाबो। अउ 1000 रुपया महीना मिलने वाला हे तुमन ला। हाँ। लेकिन मैं पार्टी लुहूँ। हाँ। सब घर आहू, मैं बतात हूँ मिठाई खाए बर, है ना? आप सब, ये सब योजना करे जाही, लेकिन अभी जब समृद्ध भारत संकल्प यात्रा आपके गांव में आही, तब बढ़िया ओकर स्वागत करना हे अउ सब झन ला जुर मिलके जेखर आयुष्मान कार्ड नहीं बने तेन उहें बन जाही, जेन ला घर नहीं मिलत हे, प्रधानमंत्री आवास में जेकर घर के व्यवस्था नहीं होय, तेकर घर के व्यवस्था उहाँ हो जाही, जेन ला उज्ज्वला में गैस कनेक्शन नहीं मिल पाए, ओला गैस कनेक्शन मिल जाही। ये सब बात के निदान एके जगह में होही, त ये मौका ला चूकना नहीं हे। आधा दिन बर आही, आधा दिन में सब झन ला जेखर जेखर बाँचे हे, उहाँ जाके अपन रजिस्ट्रेशन ला करा लेना हे। एक अच्छा मौका लगे हे। अउ ये मंच में जिहाँ खड़े हन, अभी 2 महीना के टाइम हे, तहाँ ले आचार संहिता लगने वाला हे। लेकिन मोर ये प्रयास रही कि अगले बार जब ये मंच में आबो, अगले बार जब जयंती मनाबो, त एमा पक्का शेड लगे रही, ये बात के व्यवस्था ला करके जाओ। मैं सरपंच ले बात कर ले हूँ, एमा शेड के व्यवस्था हो जाही। आपके गांव में शमशान घाट में समस्या हे, उहों के सौंदर्यीकरण होने वाला हे, इहू ला बताए बर आए। एखर बाद ये तो शुरुआत हे, ये तो शुरुआत हे, एक गांव के अच्छा से विकास होही, एखर बर आप निश्चिंत रहो। ये क्षेत्र में जैसे आप काम चाहो तैसे होही। मैं तो आज काम करे बर हूँ। अउ आप मन ला एक बात अउ कहत हूँ कि बाबा के आदेश हे, बाबा के शिक्षा हे, मनखे मनखे एक समान। अउ बाबा कथे कि मांस मदिरा से दूर रहो, तो मांस से दूर करे के इंतजाम ला घलो करबो, अभी मदिरा से दूर करे के इंतजाम ला चालू करे हन। आप मन ला कहे बर अब्बड़ अकन हे, लेकिन अभी दू ठन गांव अउ बाँचे हे। एक तो देरी ले आए, तेखर बर आप सबसे हाथ जोड़ के क्षमा चाहत हूँ, माफी मांगत हूँ। मैं देर करता नहीं, देर हो जाती है। लेकिन मैं आप सब ला गुरु घासीदास जयंती के बधाई दे बर आए रहे हूँ। सब झन किहिन, "अनुज भैया, तैं विजय जुलूस नहीं निकाले हस, नहीं निकाले हस।" सब कार्यकर्ता मन शिकायत करिन। मैं जेखर से चुनाव लड़त रहे हूँ, ओखर घर में बड़े जनी दुख आ गे रहिस, त अइसे मैं कैसे विजय जुलूस निकालंव कहिके नहीं निकाले। लेकिन अब निकालबो, आबो, एक बेर अउ आबो, तब ये सब बात ला अउ करबो। आज तो मैं आप मन ला शुभकामना दे बर आए रहे हूँ अउ बधाई दे बर आए रहे हूँ।